मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री विजय शर्मा रायपुर के रामकृष्ण केयर अस्पताल म जाके मुठभेड़ म घायल होने वाला जवान मन से मुलाकात करिन। डॉक्टर मन ल किहिन कि ओकर मन के बेहतर से बेहतर इलाज के व्यवस्था करे जाए। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन दिल्ली प्रवास से लौटे के तुरंत बाद आज रायपुर के एक निजी अस्पताल म पहुंच के वहां पाछू दिन म माओवादी विस्फोट में घायल एसटीएफ के चार जवान मन ला देखे बर पहुंचिन। ए मौका म मुख्यमंत्री अरुण साव और उप मुख्यमंत्री तथा गृह मंत्री विजय शर्मा घलो मौजूद रहिन हे। चारों घायल जवान मन से चर्चा के दौरान मुख्यमंत्री ह किहिन कि ओमन के जौन हौसला और साहस हे, ओखर से निश्चित रूप से सरकार के एती हिम्मत बाढ़त हे कि अब नक्सली समस्या ला स्थायी रूप से खत्म करे जा सकत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि जवान मन के जौन साहस हे, ओखरे आधार में ही सरकार ह ये सोचत हे कि अवइया 2 से 3 साल में नक्सली समस्या ला पूरी तरह से छत्तीसगढ़ से समाप्त कर दी जाही। उनकर कहना रहिसे कि ये जवान मन के इलाज के हर तरह से बेहतर से बेहतर इंतजाम करे जात हे। हमारे जवान ड्यूटी से वापस आ रहे थे और वापस आते समय एक नाला को क्रॉस किए और आईईडी ब्लास्ट हुआ, जिसमें हमारे दो एसटीएफ के जवान शहीद हो गए। उनको विनम्र श्रद्धांजलि अर्पित करते हैं, उनके शहादत को नमन करते हैं। और हमारे चार जवान घायल हो गए हैं, जो यहाँ पर रामकृष्ण केयर हॉस्पिटल में एडमिट है। हम लोग दिल्ली प्रवास में थे, अभी एयरपोर्ट में उतर के सीधे हम लोग उनसे मिलने यहाँ पर आए हुए हैं। और जो दो जवान शहीद हुए हैं, उसमें एक नारायणपुर जिले का है, एक रायपुर का है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।